सिंध तरक्की पसंद पार्टी तरफ़ां 3 ॾींहं जे ऐलानियल बुख हड़ताल जो 3 ॾींहं बि जारी। इंजीनियर ऐं ठेकेदारनि खिलाफ़ नारेबाज़ी करे मुज़ाहिरीन इमदाद सूमरो, ज़ाहिद मक्सी, फारिक सूमरो, रफ़ीक सूमरो, मोहसन मीरजत, तबरेज़ शलगिरी, ग़ुलाम अली मक्सी, अली मुराद बिरोई, इरफान सोलंकी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में बगो रोड, सिकंदर खोसो होटल, मोचीमाला रोड समेत शहर जे मुख़्तलिफ़ रोडनि जो कम न थियण ख़िलाफ़ अॼु 3 ॾींहं बि कोटमोट चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे अलामती बुख हड़ताल कई। यार मोहम्मद बिरोई जे ॻोठ खां रैली कढी वेंदी ऐं 15 अक्टूबर ते शिदातकोट खां पैदल मार्च करे कंबर रोड इंजीनियर ऑफिस जो साम्हूं धरणो लॻायो वेंदो। बगो रोड, सिकंदर खोसो होटल रोड समेत शहर जा केतिरा ई रोड रोलण जो शिकार आहिनि। इंजीनियर अब्दुल कादिर सांगी ऐं ठेकेदारनि जी मिली भगत करे रोडनि लाइ आयल फंड हड़प करे कागज़ी कार्रवाई में रोड तामीर कयल ॾेखारिया विया आहिनि। एहतिजाज में निगरान हुकूमत नैब एंटी करप्शन खां मुतालबो कयो त इंजीनियर ऐं ठेकेदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे गिरफ़्तार कयो वञे, करप्शन थियल रक़म वापसि करे मुल्क जे ख़ज़ाने में जमा कराई वञे।